डॉक्टरनी मर गया। हाय, हाय रे डॉक्टरनी, एक बै मन्ने देखिए। तन्ने तो इब ऊपर आळा ही देखेगा, राम भरोसे। अरे देखण आळे तो बहुत थे, पर मैं तो किसे ने अपणाया ही कोन्या। अपनाण ने के तेरी मांग भरनी थी, देख्या ना इसा मंगल ग्रह। अरे डॉक्टरनी, बकवाद मत घड़े, जब तू होई जब मैं हळ बाया करता। हाँ, पानीपत की आखिरी लड़ाई का सबूत तू ए रह रहा सै। ए गर्गी, तू तो बहुत करड़े दिल की पाई, मैं तो तन्ने नरम स्वभाव की मान के आया था। अरे उस्ताद, तू एड़ा इलाज कराणा आया था कि ब्याह कराणे? हाँ, तन्ने कद से मेरे कंगना बांध दिया? कोई गोली गाली लेणी हो तो बता, आड़े मैरिज ब्यूरो कोना, आ गया लैंड ने लेके। डॉक्टरनी, तू गोली गाली छोड़, इन्ने दो चार गाळ दे दे। डॉक्टरनी, इसने तावली बाहर काढ, निकम्मा सै, याड़े समाधि ले लेगा, है तो मेरा ए गुरु। इसा ही गुरु, इसा ही चेला। भाग जो अड़े ते, मने ना चाहिए थारा रुपया धेला। डब्बणे, आराम ना होया तो तफरिया पाछे फेर आ लूंगा। जा चला जा, सनकले से। मर ले तू मूळ के मूळे। अरे बिरजू। हाँ। मेरे पेट में मरोड़ी सी उठा सै, कदे दड़न टिकड़ी हो। फेर तो लाला जी, पेट में धूमा धान सी भी हो रही होगी। हाँ, किते ना पेट में आड़ा सी लगड़ा, सत्यानाशी। मजाक करे। लाला जी, राम राम। होड़ी सै तेरी राम राम। के बात लाला जी, कुछ रड़क बाकी रहगी के? इब तो सीली सातम रह रही सै। या तेरी सीली सातम है, मने ताता सीला करवावेगी। काकी, जै मेरे लाला जी का कुछ हो गया ना, मैं तो जीते जी मर जाऊंगा। मेरी आज ताई की तनख्वाह बाकी रह रही सै। फिर न्यू तो बता दे, इसके पंखे क्यूकर पाट रहे सै? अरे काकी, इसके पेट में चूली आ रहा सै और इसके पेट के कबाड़ ने कदे ओ बाहर फेंक सके है। के बात? अरे थमने कोरड़े मार मार के मेरी धड़न डिगा दी। एक बै डॉक्टरनी के जाऊं सूं। भाई रोई के यो के? फिर धरण का इलाज कोई डॉक्टर धोरै थोड़ी ए सै, या तो घर आए ठीक हो जाएगी, थोड़ा सरसम का तेल ला लिए। वो तो यो पूरी आधी बोतल पी गया, कोई राम कोना लाग्या। हाय, जाए रोए पीणा ना था, सुंडी की मालिश करणी थी। मालिश कुकड़ करता, देखिए कोढ़ सुंड हो रहा सै। मन्ने न्यू सोची, तेल पिए ते चिकनाहट आ जाए। अरे तू के इस पे अपनी माला टांगेगा? हाय, साची है लाला जी को भूंड भांड तो ना लड़ गया सै? ना काकी, भूंड की क्या हिम्मत, उसके तो यो आप लड़ जाएगा, इसका सारा खर्चा थमने देणा पड़ेगा। क्यों, उसका टक्कर मारो जाके, जिसने नकली लुगाई बना रखी थी। म्हारे क्यों से रोते हांडो सो? कोटड़ा गैंग की एक सदस्यनी तो तू भी थी। जब ना ब्योंत था खेलण का, जरूरी था म्हारे बारणिया के पाछा ठा कै आणा? तम जाणो, थारा काम जाणे, मैं तो या चाली। मेरे शेरा, देखी मेरी चालाकी, ठीक टाइम पर टलगी ने, ना तो लोग मन्ने काली पीली करके छोड़ो। अरे ओ दो मुंही नागणे, साल भर के त्योहार पे मुंह नहीं लकोणा था। होली का त्योहार तो प्यार प्रेम और भाईचारा बढ़ाण ती होया करे। हाँ, लोगां ने तो म्हारे बगड़ में पूरा छड़दम तारा होगा। हाँ, तारा होगा छड़दम। तने बेरा सै, मन्ने अपनी नाक कटण ते क्यूकर बचाई सै? के बात है, जनानी पोशाक पहर के मैदान में उतर गया था के? हाँ, तेरा पेटीकोट पहर के जेवड़ी पै के चाल्या था। अपनी इज्जत बचाण खातर दूसरी लुगाई बुलाणी पड़ी। हाय, तू गांव का सरपंच होकर नै इसे कुकर्म करेगा, फिर तो चाली तेरी प्रधानी। हवा तावली खत्म हो जाएगी। अरे तू दिमाग के घणे घोड़े मत दौड़ावे, पहला पूरी बात तो सुन ले। और भी कुछ कसर रहनी सै? सरपंचनी, होली आले दिन तेरे ते भी मोटी लुगाई अपणी काख में ले रह्या था। अर मन्नै अपणी आंख्यां तै देखी। डट जा, ओ आंखों देखी, मन्नै लको राखी सै तूड़े आले में। फिर या कोई नई बात सै, सारी हाण तूड़े आले में बड़्या रहवै सै। सरपंचनी, घणे असली नकली प्रधान के चक्करां में मत पड़ै। जै तन्नै इस माणस की करतूतां का बेरा लाग जा ना, तो डटणी तू भी नहीं। लाला जी, लुगाइयां आगे काची बात ना करया करते, घर बिगड़ जाया करें। लाला जी, ना तो किसे की कह्या कर, ना फालतू किसे की सुण्या कर, छोड़ के भसड़ दुनिया की, मस्ती में रह्या कर। लाला जी, तेरी इन बातां नै को दिल पे ले जागा, अर हो सकै सै बीपी लो हो जा। इसतै पहला तू अपणी दिक्कत बता। तन्नै के दिखता कोन्या? तेरी नई सरपंचनी नै कोटड़ा मार के मेरा सारा सूंड सुजा दिया। देख करोड़ा, अरे मैं मर गया री। रहण दे लाला जी, क्यूं चीखै सै? इस सूंड पे के म्हारा नाम लिख राख्या सै? कोई ना, चल बिरजू घरां। कोई ना, इसका डीएनए टेस्ट कराऊंगा, बेरा पाट जाएगा इसकी जन्मदातनी कौन सै। अरे फेर फंसियो मेरा। प्रधान जी, तेरे ते भी कोए हो किम्मे हो कह जा सै, पर तू किसे बात का जवाब नहीं देता। रज्जो, इन बातां तै माणस के संस्कार झलक्या करें, अक माँ बाप नै किसे संस्कार दे राखे सै। ठीक हो सो प्रधान जी, उनके कर्म उनका आगे। उस्ताद, ठीक करया हम डॉक्टरनी धोरे तै तन्नै ठा ल्याए। के बेरा किसा सुआ ला दे, फेर हांडै अड्डे पे तै गू खाता। अरे तमनै लुगाइयां पे एतबार कोन्या, न्यू तो थारे पड़ते ना होते। फिर तेरे बालक तो चंडीगढ़ पढ़ते होगे। उस्ताद, तू एक बात बता, तू बचपन में भी इतना ही भुंडा था? अरे बालकपण में तो मैं इतना सुथरा था, मास्टरनी भी न्यू कहा करती, पाछे तै उठ अर मेरे स्यामी आ जा। अच्छा गुरुजी। फिर पढ़ाई का के ब्योंत था? पढ़ाई में तो मन्नै कुछ भी ना आया था। फिर? फिर के था, मैं पढ़णिया लिखणिया बालकां में बैठण लग गया। फिर के होया? होणा के था, वे कित के कलेक्टर लग गए, जो उन्नै आया था वे भी भूल गए, हांडैं खाळां का माटी लादते। उस्ताद, एक आधी पे 10-5 रुपये भी दे दिया कर, चीज चाज खा लें। अरे रुपये रुपये तै मोह माया सै। अरे एक प्राणी सै जो इसके चक्कर में ना पड़ता, और वो सै कुत्ता। वो क्यूकर? और 2 करोड़ की गाड़ी पे 1 सेकंड में मूत के चला जा सै। भाभी, आजकल तेरी बेबे ना दिखती, किते कुएं में तो ना कूद गई वा? लाला जी, समझा ले इस गड़वे से नै, ना तन्नै इब ना मुनीम का कर दूंगी। अरे ओ सूंड, तू निचला मर जा, तन्नै नू नी बेरा, इनका खेतां में कितना नुकसान होड़ा, सारा छो मेरे पै तुड़वावैगा के? ना लाला जी, नू कहूं था, खतरनाक बीमारी सै, कदे गाम में तै एक आदमी कम ना हो जा। जाए रोए, तू ना मरता, तेरे आगे आधा गाम मर लिया। लुल्लू की बहू, क्यूं छोटी बात करै सै? पागल गेल्यां बावली नहीं होया करते। लाला जी, तू भी क्यूं करेलिया की ढाला रंग बदलै सै? आज तन्नै मैं मंदबुद्धि दिखण लाग गया। अरे ना बेटा बिरजू, बाहरक्यां कै आगे थोड़ा सा धमकाणा पड़ जा सै। के बात लाला जी, सारी हद पार कर जा सै के यो? अरे ना, सबनै बेरा पाट जागा अक बिरजू पागल हो लिया। फेर लाला जी, तू पांच आदमी बुला के इन आली बिजली का करंट नी लगवा दे मेरे? चार कांधिया ल्या के तन्नै चैणिया में नी पहुंचा दे। लुल्लू की बहू, इतने बड़े मुनीम के पाछे नहीं पड़ा करते, पां धो के। लाला जी, जै तन्नै इतना ए मेरा ओहदे का ख्याल होता, तो जगह जगह बेइज्जती ना करता। कर गै सो, न्यू बताओ, तम कौन से रूख नै सुखाओगे आज? अरे ना, मैं तो न्यू कहूं था, सबके गेहूं पड़ गए, तेरी भी क्यारी मुरझागी के? कोई ना साली, जै थारे पड़ जांगे, मैं अर बिजली दोपहर जिम्मणवार तै ही काट बगावांगे। और के बिरजू, मन्नै तो तू ए जवा रहा है। दुकान का निमड़ ले तू, इब करा दूंगा तेरा जीवन परिचय, खानदानी रिश्तेदार। अरे, मैं मर गया। लाला जी, कुल्ली काली तो ना टूट गई? अरे मैं मर गया रे। बिरजू, इन डोला नै चौड़ा करवाण की सिफारिश सरकार तै मनै करनी पड़ेगी। इस प्रधान के बस का ना सै कुछ। फिरै नड़ा नै माधा बनाता। देख वे आण लाग रे मटकते। फेर लाला जी, कहो तो फीता मारूं डोला पे? अरे ओ तहसीलदार, न्यू थैली पे सरसों आड़ी नहीं होया करती। हाँ, थारी दातड़ी भी बहुत बढ़िया लागी। थमने बेरा जब पटेगा, जब इस डोला पे तै पड़ के थम भी बकले ही पपोलोगे। अरे ओ चुंड मुंडे, म्हारे क्यों सिर हो रहा सै? हमने के तेरी ओट हटा दी? चालती हाण डग मेरे से आवे सै, अर हमने गुनेगार बतावे सै, बांगे खूंड। सरपंचनी, न्यू मत कह दिए, जै टांगा की जकड़ी मार दी ना, लिकड़ना भारा हो जाएगा। क्यों लाला जी? हाँ। अरे इन्ने न्यू के बेरा सै, बुरसली की पांसली मन्ने डिगाई थी, मरने मर गया, ठीक नहीं होया। अरे ओ अंडरटेकर के पोते, मैं भी कहूँ ये झाड़ियां में लंगोट तेरे क्यों सूखे सै? सिठानी खातर भी बचा के राख ले कुछ, कदे घरां फिर मोर बोले। बिल्ली तो पहले रोवे सै, पक्षियां की क्यों साथ चढ़ा रे सो? अरे ओ ऊत के ऊती, मैं तेरी ए साथ चढ़ान हो रहा सूं कदे ना कदे। तेरी बलि चढ़ा दूंगा। खेतां में उल्टा सीधा नहीं बोल्या करते। अरे तम नू बताओ, खेतां में कौन सा खजाना टोहते हांडो सो? प्रधान जी, हम तो नू देखण आए थे, किसे के खेत में को दाणा बच भी रहा है कि ना? अरे के देखोगे भाई, ई बेमौसम की बरसात में अमीर आदमी तो सोचे पकोड़े खाण की, अर किसान सोचे है जहर खाण की। बहुत दुख की बात सै या तो। सरकार नै भी किसानां की सुध लेणी चाहिए। तू ठीक कह सै सरपंचनी, जब अन्नदाता नहीं रहेगा, तो अन्न खाणिया कित रह जागा? अरे भाई, नू तो सै नहीं अक यो नुकसान किसान किसान का सै। जब महंगाई का सामना होगा ना, तै ढीड़ सब बेगा आवेंगी। तू ठीक कह सै सरपंच साहब, फिर तै मन्ने भी गांव वाला खातर कुछ राहत करनी पड़ेगी। अर बिरजू के तो मैं एक साल पाछे हाथ पीले कर दूंगा। लाला जी, जिसे तेरे विचार सै ना, जै इसे सरकार के भी हो ना, म्हारे देश में रोज होली दिवाली मन्ने।